कांवर ये बाबा लागल बलाक डाउन हो कैसे उठाई कांवर ये बाबा लागल बलाक डाउन हो कैसे उठाई कांवर ये बाबा कर दो उपकार भोला कठिन बहडा गारिया आवे के चाहत सेवका तोहरे नागरिया कर दो उपकार भोला कठिन बहडा गारिया आवे के चाहत सेवका तोहरे नागरिया दे दिया दर्शन बोलब जयकारी माता पार्वती संग राउर हो दे दिया दर्शन बोलब जयकारी माता पार्वती संग राउर हो कैसे उठाई कांवर ये भोला कैसे उठाई कांवर ये भोला लागल बलाक डाउन हो कैसे उठाई कांवर ये भोला लागल बलाक डाउन हो कैसे उठाई कांवर ये बाबा कैसे उठाई कांवर ये बाबा कैसे उठाई कांवर ये बाबा कोरोना के चलते भाईल बाटे बुरा हाल हो देर नाही करा प्रभु ले लाया अवतार हो कोरोना के चलते भाईल बाटे बुरा हाल हो देर नाही करा प्रभु ले लाया अवतार हो राजेंद्र बाबित भरत राज दर्शन करी है अब राउर हो राजेंद्र बाबित भरत राज दर्शन करी है अब राउर हो कैसे उठाई कांवर ये भोला कैसे उठाई कांवर ये भोला लागल बलाक डाउन हो कैसे उठाई कांवर ये भोला लागल बलाक डाउन हो कैसे उठाई कांवर ये बाबा बहन बैल बासा रह दसवा कैसे बजाई साउंड हो बहन बैल बासा रह दसवा कैसे बजाई साउंड हो कैसे उठाई कांवर ये बाबा कैसे उठाई कांवर ये बाबा लागल बलाक डाउन हो कैसे उठाई कांवर ये बाबा लागल बलाक डाउन हो कैसे उठाई